गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो सेवादास सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्य राशी, नमस्कार माझा जगद्गुरु सेवादासासी। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा की जय। महान सच्चिदानंद घन गुलामराव महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुवर रूपाजी महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। भारत भूमि माता की जय। वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू। ए वागेरो काट याडी नाम तारो दू। याडी तोर आकळा न कू, दुखियारो दुख आटा देस तू। वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो काट याडी नाम तारो दू, कतरा को याडी तोर आकळा न कू, दुखियारो दुख आटा देस तू। कोण सतरासे, कोण चाळीसेन, सेवाभायारो जलम वेन। ए बोला, हा, हा। ए आकी आवगी क एक आंधळेन, पाना फुटगो वो आंधळी बाईन। बोल, बोल, बोल। रुंगळीरी धार चलाई तू, दुखियारो दुख आटा देस तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो काट याडी नाम तारो दू, कतरा को याडी तोन आकळा न कू, दुखियारो दुख आटा देस तू। ओ, 11 वरसेरी बायारी उमर, जंगलेती बापू तोड लिदो ढोर। ए, बोल, बोल, बोल। धक्का धिक्का प तू वेते वोरे लार, उंडे कोळामा वोरो धोळो धन तर। वा, वा, वा। वतनीर जीव भाटा घोराइये तू। दुखियारो दुख आटा देस तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो काट याडी नाम तारो दू, कतरा को याडी तोन आकळा न कू, दुखियारो दुख आटा देस तू। कारण कोमा, वागेवाळी याडी तू वागरी तू। हा, हा। तारे कन आचे विचार छ तारे कन। शाबास। सारी समाजेरे माई तू आदिमाया शक्ती तू छी। तारे कन एकदम 100% विचार आचे छ, तारे कन सुविचार छ। हा, हा। आणि वो विचार हमारी याडी बुन, हमारी माता भेनेन, आणि वो विचार देयचा आहे। देयचा आहे। जना घरेर माई कन कचको, हा, सुख शांती प्राप्त वे जावच। शाबास। समाधानी वे जावच। हा। ताक तार छाया चावच। चावच। जना आदिमाया शक्तीर छायाती, हा, हा। बाई मनक्या घरेर माई आचो वागेन लागी, शाबास। तो बस घरेर माई रूपरेषा आणि वो तो दळिंदरपणो रेवाळो छेचा, छेचा। आणि सुविचार सेन प्राप्त वे जावच, हा। जना वो घरेन कचको किंमत आवच। जसे प्रमाण आणि आपण मनक्या छा, ए मनक्यान सुद्धा किंमत आवच, घरेर माटी मनक्यान सुद्धा किंमत आवच, जना वो भारा धोळो कपडा पेरलेन जाय और बाई धोन दिये, शाबास। जना वोर सुद्धा शान रिये। हा, हा। घरे माईर बाई मनक्या जर कपडा न जर धोन दिनी तो काई शान रेवा। हा, हा। करतानी तो घरेर माई वागी चाय, आदिमाया शक्ती तू वागी। वागन दुसऱ्यान बी शिकायचं आहे। दुसऱ्यान शिकायचं आहे आणि वागणूही चाय। जना शान बडेवाळ छ, करतानी भजन को। वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो काट याडी नाम तारो दू, कतरा को याडी तोन आकळा न कू, दुखियारो दुख आटा देस तू। तेरी बायारी उमर, जंगलेती बापू तोड लिदो ढोर। बोल, बोल, बोल। ए, धक्का भिक्का प तू वेते वोरे लार, ए, की दोपेर जना भूक लागी जोर। चाल, चाल, चाल। वतनीर जीव भाटा घोराइये तू। दुखियारो दुख आटा देस तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो काट याडी नाम तारो दू, तू, दुखियारो दुख हटा देस तू। ओ टाइमेरे उपरा जना सेवा भायार 11 वर्षेर उमर। हा। जना बापेन के दिनो। काई के दिनो? ए बा, हा। तारो वरदपणो वेगो आब। शाबास, छोड द आब गावडी चराय। तू गावडी चरार छोड द, हा। अन तोर आसंगणी वेनी आब तार गावडी समाळे। तार हाते मायर लकडी छ जको मार हातेम दे द। शाबास। तार खांदे परेर घुंगडी मार खांदे प दे द। तार हाते मायरो ढेरो मार हातेम दे द। सोपा छेचा। वो दे द। हा। आणि म आब गौधन चराऊं, गौधन। जना मात्रम भीमा नायक दे नाको। काय दे लागो? हातेमा लकडी दे नाको। दे नाको। घुंगडी दे नाको। हा, हा। आणि गावडी चरार आणि एर मार्फत दे नाको। शाबास। जेर बाद में जना सेवा भाया काय कीदो? काय? ए 11 वरसेरी सेवा भायारी उमर। ओ, हा, हा। बोला, बोला। ए चरती गोळा मा बापू छोडली तो ढोर। वा, वा, वा। ए धूडेरो सेवा भाया काला जना कर, बाल गोपाल खादे पेट भर। ए गोपालेन तीरा खराइये तू। दुखियारो दुख हटा देस तू, वाघेवाळी याडी तू वाघरी तू, वाघेवाळी याडी तू वाघरी तू, वाघेरो ती गादा याडी नाम तारो लू। कतरा को याडी तो नया कळा तू, दुखियारो दुख हटा देस तू। ओ टाइमेर उपरा जना सेवा भाया धूडेरो सीरा करनाको। करनाको। पानेरी थाळी करनाको। करनाको। ओ जंगलेरे माई आदि माया शक्तीन हाक मारो। कसे सारू? अय याडी, म ई तार नामेती जो सीरा म ई घोटरो छू, हा। ई धूडेरो सीरा जो घोटरो छू, हा। ई फक्त तार भरोसे प्या। शाबास। तार छाया रिये, हा। तोज मार मने मारी कामना विये, हा। नताणे मारो काई चाले वाळो छेचा। शाबास। फक्त तारो आशीर्वाद चावतो आणि, हा। तार शक्ती तू जर पुराई मन, हा। ई तार भरोसे पर काम करो छू, मारो काम वेही चाय करता असो देवीने अरदास जंगलेरे माई, आणि जना सीरा घोटो, आणि धूडेरो सीरा बणगो, आणि जना वोर नामेती भोग लगायो, जना मात्रम देवीने जो जंगलेरे माई मात्रम अरदास कीदो, अरदास। होते ते म्हणजे सेवा भाया काई कीदो? काई? ए, हैदराबादेरो बापू कीदो व्यापार। बाबा, वाह। ए, नारी के बदान मुकाम कर। हा, हा। ए, 3755 वेते ढोर। ए, चारो मळेनी जना भूकेती वो मर। बोल, बोल, बोल। ओत गरीबेरी खेती खराइये तू। दुखियारो दुख हटा देस तू। वाघेवाळी याडी तू वाघरी तू। वाघेवाळी याडी तू वाघरी तू। वाघेरो ती गादा याडी नाम तारो तू। कतरा को याडी तो नया कळा तू। बोल, बोल। दुख हटा देस तू। ओ टाइमेर उपरांत जना सेवा भाया हैदराबादेरो व्यापार कीदो। आणि नवी पेटे पर लाताणीना 3755 गौधन सोबतेर माई। हा, हा। आणि नवी पेटे पर लाताणी मुकाम करनाको। करनाको। आणि वो जागे परा हरिपिळी पाल ढाळ दिने। ढाळ दिने। आणि वो जागे परा मुकाम सेवा भायारो वेगो। वेगो, वेगो। वेजारे बाद। काई? जना मात्र वो जागेर उपरा, हा। गावडीन चारो मळरो कोनी। मळरो कोनी। लवारान पियेन। पाणी छेनी। पाणी छेनी। हा। अजी दूध छेनी। छेनी। आणि गावडी हमरा फोडेन लागी ओ टाइमे। जना सेवा भाया को। काई को? विचार कीदो मनेर माई। काई विचार? याडी आदि माया की लागो मन, तू जत जायची। वो तो तू रुकीची मार लार तो कोण काई फसा नाही की मन। तोन जदी काटा भंजाय, हा, हा। तो जिभेती काढू तू करन मन आदि माया शक्ती तू की। की, की। अरे मन जको मार वाट लगा दिनी। हा, हा। व्यापारीने वाट लगाडताणी ना। आणि मारे माई असो, असो अवदशा कन कजको मार माई लान छोड दिनी केताणी आदि माया शक्तीन हाक मारो, हाक। मारो। आदि माया शक्ती मात्र वो जागे उपरा प्रगट वेगी। हा, हा। आणि वो तो मात्र के दिनी, सेवा भाया तू काई घोर मत कर। हा। आजू बाजू माई खेतारी हरी भरी चा। छोड दे। बिनघोरी के लागो तू मोकळो खेतेर माई खेतारी मा। हा। आणि तू गावडी के लागो गाळा काणाक आणि पेट भरन चारो खालाचा चारो। आणि वो जागे पर असो काम निभाना की। आणि वो ती आंग सेवा भाया म्हणजे काई काम कीदो? काई कीदो? ए सेवा भाया चावणी सत को बिन घोर। ओ, हा, हा, हा। ए पीडारा लोक वो तो घणे वेते चोर। बोल, बोल, बोल। ए लूट मारा करा के रे सेवा भायार। जगदंबा देवी जन सुतना उकेर। वाह, वाह, वाह। हरी गंगारी धार लंगाइये तू। दुखियारो दुख हटा देस तू। वाघेवाळी याडी तू वाघरी तू। वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेरो ती काद याडी नाम तारो लू, कत राखो याडी तोन आकळान कू, दुखियारो दुख आटा देस तू। ओ टाइमेर उपरांत जना सेवा भाया काई काम कीधो? ए छावणीर उपरांत बिन गोर सुतो वेरो। हा। आंगेर बात होणारी वेवाळी तो सेवा भायान काईच कोनी कळी। कळी कोनी। जना मात्र आदि माया शक्ती केदिनी, सेवा। हा, हा। तू निंदेर माई बिनगोर सुतोची बेटा। शाबास। आणि तोपर्यंत पिंडारा लोक टाळ घेर मेलेच। घेर मेले। आणि तोन लूटमार करेवाळ छ। अरे जल्दी तांडो लाद आतेती। आतेती लाद, हा। ए गंगार पर वेजो, पर। रामजी काई कच भजन, हे जगतली पर सेवा भाया जावत। हे नरसिंह ते कवितर करलत। हे सेवा भायारो भूतत देखत। हा। हे नरसिंह दादा घणो जादू करीत। बोल, बोल, बोल। ओत चिंगरारी चिंगरी बणाई तू। दुखियारो दुख आटा देस तू। वागेवाळी याडी तू वागरी तू। वागेवाळी याडी तू वागरी तू। वागेरो ती काद याडी नाम तारो लू। कत राखो याडी तोन आकळान कू। दुखियारो दुख आटा देस तू। ओ, सेवा भाया गोतो जना जगतली पर, नरसिंह दादा जना विचार कर। ए बोल, बोल। चिंगरा तू राजना घाघरो पेर, सत देखेन आवगो बायार। वा, वा, वा। चोरारी चोरी बणाई तू, दुखियारो दुख आटा देस तू। वागेवाळी याडी तू वागरी तू, वागेवाळी याडी तू वागरी तू। वागेरो ती काद याडी नाम तारो लू, कत राखो याडी तोन आकळान कू, दुखियारो दुख आटा देस तू। ओ टाइमेर उपरांत जना सेवा भाया जगतली पर डगरगो जको। हा। आणि नरसिंह दादान मालम वेगो। काई वेगो? नरसिंह दादान सेवा भाया आवगोच केतानी मालम वेगो। वेगो। जना नरसिंह दादा असो विचार कीधो। हा। जादूखोर नरसिंह दादा र। शाबास। पण सेवा भाया आणि कतरा को फसारोच को, कतरा को लोकुन लूटमार करोच को, आणि काई खरोच को, खोटोच को, येर परचित देखेन जावा केतानी। चिंगरा छोरा गावडी चरारो तो। शाबास। जेन बला लीधो आणि जेन बाहीरो पेराव पेरातानी नन, ए सेवा भायारो सत देखे सारू चले गे। आणि वो जागेर उपरा मात्र बाई आणि छोरा र जको छोरी सेवा भाया आणि जेन करनाको जेन केती कीधो, आदि माया शक्तिर अनुसारेती, हा, हा। और विचार अनुसारेती, जेन चिंगरारी चिंगरी बणायो, चिंगरी। तो करे भाइयो, अब थोड़सेको मारो परिचय केतू छू। म भजन बोलेवाळो गणेश महाराज, गणेश महाराज राठोड आणि रेवाळो मसलगा तांडा, तालुका मुधोळ आणि जिल्हा निर्मल आणि पोस्ट तानूर। आणि हमारे जे भजनेर माई जे साथ करेवाळ हमारे रोहिदास महाराज रेवाळो गोरठा तांडा, ऊ सुद्धा हमारे भजनेर माई उपस्थित छ। हमारे अशोक चव्हाण रेवाळो मसाईनगर तांडा आणि हा, मसाईनगर तांडा बोला, होनच कच। हा। आणि वो सुद्धा हमारे भजनेर माई उपस्थित छ। और लार हमारे कनेती प्रेम देवाळ हमारे माणिक भाऊ आणि रेवाळो हिपनाळी तांडा आणि वो सुद्धा हमारे नंगारान साथ करच आणि हमारे प्रकाश महाराज आणि वो सुद्धा हमारे भजनेरे माई झिलेन साथ करच। आणि वर साथोसाथ हमारे लालू फत्तू राठोड हमारे भजनेर माई वो भी हाळ मारेन, हाळी मारेन वही साथ करच। आणि हमारो दूसरो पुंडलिक अमृत जाधव रेवाळो मसलगा तांडा आणि वो सुद्धा हमारे टाळ मारेन साथ करच। तो मारो मोबाईल नंबर छ 96 हा। 9652846317। ई मारो मोबाईल नंबर छ। आणि मारो भजन जर केनी आवडतो वेणो तो ये नंबरेर उपरा संपर्क करो, म जरूर भेटू छू। अतरा बोलतानी म रेवाळो गणेश महाराज मसलगा तांडा, जय तेलंगाणा। हा। ओतेरो मारो ठिकाणो छ। हा। आणि ओतेती म भजनेन आणि सुरुवात करू छू। मंगल नाम तारो गणेश रे, रूप तारो निरदेश रे। ए घटे घटे मा मारी नैया पार लगा दे। ओ भगवान पुकार करे रे। चार वेद तोन कर ध्यान। बोल, बोल, बोल। सतबुद्धि तू दे सदया रे। घट घटे मा बेसो दयाळा रे। मंगल नाम तारो गणेश रे, रूप तारो निर्देश रे। हा। घटे घटे मा रेस दयाळा रे, तोप मारो विश्वास। शाबास। आणि मारी नैया पार लंघा देस। हा, हा, हा। भगवान तू असो छी, जेन मंगल कच, जेन गणेश कच। कच। आणि तू कारण रूपेती आयो छी तू। आयो छी, आयो छी। भगवान तू कारक रेन ती चार वेद तोन करच ध्यान। करच। चार वेद, हा। 18 पुराण, चार शास्त्र, 18 पुराण सुद्धा तोन ध्यान करच। का क तू घटे घटेर माई बेटो छी करतानी। हा, हा। आणि हमारी गाडीन तू चलाय वाळो छी, चलाय। वाळो छी। पहिला रूप तारो निर्देश। तिसरो नमस्कारे माई रेस। अन तिसरो आशीर्वाद देस दयाळा रे। रूप मारो निर्देश। देस दयाळा रे, रूप मारो विश्वास। मारी नैया पार लगा दे। तो दान। बोल, बोल, बोल। ए आत्मारो तू रूप बणन। हा, हा, हा। घटे माई बेस दयाळा रे। रूप मारो निर्देश रे। घटे घटे मा बेसो दयाळा रे, रूप मारो विश्वास रे। मारी नैया पार लगा दे। ओ जीवे कन तू तो दान। बोल, बोल, बोल। ए आत्मा रूप तारो बणन। हा, हा, हा। अन घट रे माई बेस दयाळा रे। रूप मारो निर्देश रे। घट घटे मा बेसो दयाळा रे, रूप मारो विश्वास रे। मारी नैया पार लगा दे सरे रे। काई को भजन? काई को? जेना कच तू कंटेर जीवेर कन जातानी तू आत्मा रूप बणो। बणगो, बणगो। आणि कंटेर कन जातानी ना। हा। आणि तू जको कंटेर माई बेटो। हा। आणि वो तो जीव बणो। बणगो। आणि वो तो जना मात्र वाचा बणो तू। अच्छा। एक कंटेर माई जातानी ना। हा, हा। आणि वोज वाचाती आणि चार वेदरो तारो वर्णन हुयो, वर्णन। हुयो। गजानंद भगवान की जय। सतगुरु बिना छेनी आधार रे मनिया। ए नाव मारी पार लंगेनी। सतगुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया, नाव मारी पार लंगेनी रे। सतगुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया, नाव मारी पार लंगेनी। गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया, नाव मारी पार लंगेनी रे। भजन। हा, हा। गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। नाव मारी पार लंगेनी। करतानी जे सद्गुरुन ध्यान करेर छ। हा, हा। समस्त संतासी नमस्कार। हा, हा। गुरु माऊली ज्ञान सागर। शाबास। तुझे कृपेने हे माझे घर। हा, हा। दिसोनी आले। वा, वा। भगवान तार कृपा छ करताय। हा। आणि 3.5 हातेर गाडी आपणेन चळका पाडरीची, दखारी छ। शाबास। काय कोनी दखाळेती। आणि तारे कन लेर काई छ आपणे कन? काई? सद्गुरु कन जाय बिना काई मळच? काई मळच ओर कन? सद्गुरु कन पार फेरी तान। सोनो बणच तारे कन। अन तारे बिना सोनो बणेनी रे मनिया, नाव मारी पार लंगेनी। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। नाव मारी पार लंगेनी। ओय, सद्गुरु कन पार फेरी कान। ए लोखंडेरो सोनो बणच तारे कन। अन तारे बिना सोनो बणेनी रे मनिया, नाव मारी पार लंगेनी। हनो, हनो। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। नाव मारी पार लंगेनी रे। काई को? सद्गुरु बिना मार्ग मळेनी, नाव पाणी तारे बिना नाव लंगेनी। छे, छे। छ काई? हा, हा। काई सद्गुरु कन मळच काई? काई मळच? सद्गुरु कन पारसेर खान छ। छ, छ। पण काई ओर माई कुवेरो छ हासा। कुवेरो छ। एक लोखंडेर डब्बी छ। शाबास। आणि डब्बीरे माई एक पारस छ। छ, छ। पण वो पारस आणि वन संपर्क वेरी कोनी का? वो डब्बी सोने का बणरी कोनी? कती लोखंडेम पडर काई। ओर उपरेती आणि एखादी कपडारो तो गुंडाळण छ। हा, हा। पारसेर उपरेती, हा, कपडा गुंडाळण छ। छ, छ। करतानी वन वो संपर्क वेरी कोनी, कारण वो लोखंडेर डब्बी सोनो बणरी कोनी। शाबास। जना ई कपडा काढा कच। जना संपर्क वच। हा। जना सोनो बणच, सोनो। बणच। ए समुद्र माई गार गोटी रहत। ए ओरे माई अंगार उकेन दिसावत। बोल, बोल, बोल। ए तारे बिना अंगार दिसेनी रे मनिया, मारी पार लंगेनी। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। ए नाव मारी पार लंगेनी रे। ओ, समुद्र माई गार गोटी रहत। ए ओ माई अंगार उकेन दिसारोच। बोल, बोल, बोल। ए तारे बिना नंदर आयेनी रे। नाव मारी पार लंगेनी। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। ए नाव मारी पार लंगेनी रे। देखो, समुद्रेर माई काई रच? गारगोटी रच। गारगोटी। जेने गारगोटी केरच आपण। हा, हा। पण वो काई छ? काई? जेने जठराग्नी कच। शाबास। आणि ओरे माई अंगारा छ। रच, कतराई पाणीर माई रेत। तो ओरे माई अंगारा रच कोनी? रच, रच। आणि मग केनी दिसाना आयेनी। आयेनी। जना वन दृष्टीती देखाचा। हा, हा। आणि जना दिसावच, जना दिसा। आणि मग कत दिसावच? जना सद्गुरुरो जना मार्ग मळच। हा। आणि वन दिसावच, वन दिसा। हे सूर्यारो जना उदय वच। ए गगनेरे माई परकास पडच। अन तारे बिना प्रकाश पडेनी। मनिया, नाव मारी पार लंगेनी। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। ए नाव मारी पार लंगेनी रे। ओ नाभीरे कन देखे कुंडलिनी रच। बोल, बोल, बोल। ए कुंडलिनी जना जागृत वच। हा, हा, हा। आत्मा रविरो प्रकाश पडेनी। मनिया, नाव मारी पार लंगेनी। ए गुरु बिना मार्ग मळेनी रे मनिया। ए नाव मारी पार लंगेनी। जना एकादी सूर्यरो उदय वच। वच। जना गगनेर माई प्रकाश पड जावच। पडच, पडच। सर्वत्र, हा, प्रकाशच प्रकाश वे जावच। हा, हा। आणि जना, आणि कुंडलिनी शक्ती जना जागृत वच। हा। जना आणि सारी शरीरेर माई कन कजको आत्मा रविरो जना प्रकाश पडच, प्रकाश। पडच। आणि ई प्रकाश पडे सारू, आणि जना सद्गुरुरो कृपा वे शिवाय, आणि ई प्रकाश पडेवाळो छेई, आणि जना ओरो जर आशीर्वाद वेगो, हा, हा। ओरो मार्गदर्शन जर वेगो, हा। जना मात्रम अंधारे घरेर माई मात्रम ओरो वजाळो पडच, वजाळो। पडच। करतानी मारो भजन छ। काई छ? पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। गिरे आकाश वेल। ए बोल, बोल। आकाशेती वायु जलमन। वा, वा, वा। आकाशेती रो जलम वेरोच। ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। जल जवेन। जले कनेती पृथ्वी जवेन। पृथ्वीरो रूप बणोच। ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच, ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच। बणो, बणो। एन कुण सोधन काढोच? कुण काढो? आत्मा कनेती आकाश वेगे। वेगे। अन आकाशे कनेती वायु। हा। वायु कनेती तेज। तेजे कनेती। तेजे कनेती जल, जले कनेती पृथ्वी। वा, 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 आणि वा। पाच तत्वेरो, हा। ई 3.5 हातेरो कजको, ई, हा, शरीर बणोच, शरीर। बणोच। अंतःकरण वो परान पाच। बोल, बोल, बोल। पाचे उपरा वो बळन एक। हा, हा, हा। ए वेगळे कार्य किदे तो। ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच। ओन कुण सोधन काढोच रे। अंतःकरण वो परान पाच। पाच वीच वो बळन एक। हा, हा, हा। वो तो वेगळे कार्य किदे तो। ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच। ओन कुण सोधन काढोच रे। ए पाच तत्वेरो ई देह बणोच। अंतःकरण प्राण पाच। हा, हा। ए पाच प्राण छ। कुणस, कुणस? पाच प्राण, हा। आणि हे पाच प्राण तिथे पण मात्र से जेर जको आणि कार्य करच, कार्य। करच। आणि मग कार्य काय करच? काय? सर्वांगी व्यान नाभी समान। कंठ उदर गुद अपान। मुख नासिके मा प्राण रतो। ओन कुण सोधन काढोच रे। पाच प्राणेरो देह बणोच। ओन कुण सोधन काढोच रे। ओ सर्वांगी व्यान नाभी समान। बोल, बोल, बोल। कंठ उदर गुद अपान। वा, वा, वा। मुख नासिके मा प्राण रतो। ओन कुण सोधन काढोच रे। पाच तत्वेरो देह बणोच। ओन कुण सोधन काढोच रे। हे पाच जो तत्व छ आणि हे पाच प्राण छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि पाच प्राण पाच जाग काई काम करच? काई किदे? सारी शरीरेर माई व्यान वायु रच। वा, वा, वा। आणि कंटेर कन उदान। हा। आणि गुदेर कन अपान। शाबास। आणि मुख नासिकेर माई ही, हा, प्राणवायु। आणि जेर जना ज्ञानेंद्रियरो कार्य करच, कार्य करच। म्हणजे आंग काई कर्म इंद्रिय काई काम करच? काई करच? वाचा पाणी पाद शिकन दूध. तो कर्म इंद्रिय परतीत. वो तो कर्मेरो कार्य करतो. सकलेरो दय. ओ वाचा पाणी पाद शिकन गुद. घबरा मत. वो तो कर्म इंद्रिय परतीत. बोल, बोल, बोल. वो तो कर्मेरो कार्य करतो. सकलेरो दय पाच कर्म इंद्रिय कच. हा. ते कुणास कुणास? कुणास कुणास? शब्द. हा. जेन पाच कर्म इंद्रिय जे केरेचा आपण, हा. वाचा, हा. पाणी, हा. आणि पाद, हा. आणि शिसन आणि गुद. हा. आणि हे आणि कर्मेरो कार्य करच, कार्य. आणि जेन, आणि जे पाच ज्ञान इंद्रिय जे केरेचा, हा. आणि वो पाच इंद्रिय वो काई काम करच? काई? श्रोत्र त्वचा चक्षु अजिरेन. हा. जिव्हा नासिक पाच बळन. बोल, बोल, बोल. ज्ञान इंद्रियेरो कार्य करतो. सत्वेरो दय बणतो. जेन पाच इंद्रिय कचा, श्रोत्र, त्वचा, चक्षु, जिव्हा, नासिक. हा, हा. येन ये पाच ज्ञान इंद्रिय. शाबास. ये आणि ज्ञानेरो कार्य करच, कार्य. करच. अजेन अवधी दुसर जे पाच छ, आणि वो काई करच? हा, हा. शब्द स्पर्श रूप रेन. गंध वो पाच बळन. बोल, बोल, बोल. पृथ्वीर वो रूप बळे तो. सत्वेरो दय बणतो. शब्द स्पर्श रूप होरेन. वा, वा, ओ. रस गंध वो पाच बळन. बोल, बोल, बोल. पृथ्वीर वो रूप बळे तो. जेन कचा? काई? शब्द स्पर्श रूप रस गंध. हा, हे पाच ज्ञान येन, जे पाच विषय कच. शाबास. आणि एक एक विषय, हा. आणि एक एक काम करतानी ना, हा. आणि ओर माई आसक्त वेतानी मरच. एकांदी हाती रच, हाती. हा, हा. एकांदी हाती रच, हा. आणि जंगली लोक. शाबास. जंगली लोक हातीर दात मळे सारू. शाबास. आणि वो टोळी करतानी ना, हा. आणि एकांदी खड्डा करनाकन. हा. खड्डा करनाकन आणि वो हातीन पकडे सारू. शाबास. एवढी खड्डा छ. हा. आणि एवढी हाती आये सारू, हा. एन वाट छ. शाबास. आणि ओर आंगेती एकांदी भावली, एकांदी लकडीर जगो भावली करनाकतानी म्हणजे हातीन. हा, हा. एवढी आरो जगो हाती. शाबास. आणि एवढी हातीनेर आणि रूप तयार करनाके. वा, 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 वा. आणि वो हातीनेन देखतानी ओवती हाती मात्र धावपळ करन आरोच. आरोच, आरोच. काय एन संपर्क करे सारू. हा, हा. आणि वर आवते बराबर हेटे खड्डा छ पण खड्डारे उपरेन. हा. आणि बांबू वेलू फेकतानी आणि ओन सवान कर मेलेच. शाबास. आणि एन संपर्क करे सारू धावपळ करतानी धाटो आरोच. हा, हा. पण खड्डाम पडतानी हाती मरच, हाती. मरच. आणि रूपेरो असो विषय छ. कसो? एन एकांदी काई एकांदी दिव छ. हा. आणि या दिवेन एकांदी आणि पतंग जगो ओन झेप मारच खाय सारू. शाबास. पण ओन खायन जात पण आणि स्वतःच मात्र मी बळन मरच, बळन. मरच. आणि आजी दुसरो काई छ. आणि काय? शब्द जो छ. हा. ई शब्द मुखेर माई शब्द रच. शाबास. ए शब्द रे कन. हा. आणि एकांदी जो कोणी पारडी रच. शाबास. ई पारडी आणि ई गपलती रच. हा, हा. आणि वर जागेर उपऱ्या आणि एन पकडे सारू. हा. आणि ये मने एकांदी गटलारे माई जान. शाबास. मनेती मात्र मनोरंजन करू करच वो। हा, हा। और वोन गाऊ करच। हा। आणि वो जागेर उपरिया। हा। आणि येन आटाणू मन केतानी मात्र हारेन आतानी वोर कन आतानी न। शाबास। कन आन बेस जावच। बेस जावच, बेस जावच। कन आन बेस जावच, पण वोन पारडी मात्र वोन झोकेती पकडतानी। हा। आणि वो जना मात्र, आणि वोन तो कोण मार नाकच, मार। असे तराती आणि ये पाच विषय आणि ये आसक्त वेतानी न आणि पाची मरच, पाची। मरच। हो, ए माई आपणेन, ए विषयेरे माई आपणे आंग आणि जेन माया लागरी छ आपणेन। शाबास। ए सद्गुरु कन जाय सारू, हा। आणि माया मात्र उणांग आणि पगेर माई बेडी घालतानी बेठी छ। हा। आणि वोन पार लंगन जाय सारू काई चावच। काई चावच। बन जायेरो परली चढी। ए मायारी पगेमा बेडी मन जायेरो, मन जायेरो परली चढी। मन जायेरो परली चढी, मायारी पगेमा बेडी मन जायेरो। मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। ओ मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। मन जायेरो। Hello, hello. मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। ओ, अच्छा ममता हो देन बेडी। ए, तू विचारेरी करत तडातोडी। ओ, दुखे माई लेन छोडी, पगेमा मायारी बेडी। मन जायेरो, मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। ओ, अच्छा ममता हो देन बेडी। ए, तू विचारेरी करत तडातोडी। चाल, चाल, चाल। ओ, दुखे माई ले जान छोडी। मायारी बेडी मन जायेरो। मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। ओ, मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी, मन जायेरो। मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। तर सारू, हा। आशा ममता देहेन बेडी, हा। सुविचारेरी करच ताडातोडी। वा, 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 वा। आणि दुखेर माई ले जातानी नी माया छोडी माया। छोडी। अहंकार ओ नरकेमा छोड। बोले जातानी न ओ पाताळेमा गाड। ओत कुण तार बाप याडी। मायारी बेडी मन जायेरो। मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। अहंकार ओ नरकेमा छोड। बोल, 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 बोल। ले जातानी पाताळे माई गाड। ओत कुण तार बाप याडी। मन परली चढी मन जायेरो। मन जायेरो परली चढी, पगेमा मायारी बेडी। अहंकार नरके उडविले। हा, हा। अहंकार नरके उडविले, हा। आणि तोची पाताळी सोडविले। वा, वा। तेथून या सोडविले नवचे प्राणी। हा, हा। असो अहंकार ई नरकेम ले जान घाल दच। आणि वो जागेर उपर्या। हा, हा। आपणेन छोडायवाळो वो तो कोई मळेनी। वो तो बाप याडी आयेनी। आयेनी। वो तो छोडायवाळो कोई छे। कोईच मळेनी। करतानी ई कामगार ई मिठी तुटेनी। ए तार ई लागी तुटेनी। मद मतर गाण गोडी। मन परली चढी मन। मत परेती भूल पडी पगेर माई आली बेडी, मन जायरो। जायरो परली तडी, पगेर माई आली बेडी। कामगार मिट्टी सुटेना, तिरस्कार लागली तुटेना। हा, हा। मद मस्तर ओटेना, भूली पाडती। ए मद मस्तर, हा, ए आपणे लार लागेच। हा, हा। ए चोर, ए आपणे लार लागनच। अच्छा। ए आणि आंग जाहेन मात्र भूल पाडेवाळ छ। पाडेवाळ छ, पाडेवाळ छ। आणि पाड बी रेच। हा, हा। काई के? हा। जेन हरा नाके जकोणी छ। अच्छा। मान मान साधू संतेन सुद्धा आणि ये लार लागन हरा रेच। हा, हा। करतानी कामगार मिठी सुटेना, तिरस्कार लागली तुटेना, हा, हा। मद मस्तर ओटेना, भूली पाडती। वा, वा। आचे, आचे ना भूल पाडा के। येना विश्वामित्र, हा, हा। हजारो वर्ष तप किदो जको माटी। शाबास। एक मेनकान एके मेनकार लार लागतानी ना। हा, हा। जसो काई लुणीरो गोळा अंगारे कन जर करदी ने। ओसे प्रकारे तीच। वो जागे पर जातानी परगळ जावच अंगारे ती। परगळ गे। हजारो वर्ष तप किदे जको माटी। हा, हा। मेनकान देतानी पाणी पाणी वेगे। शाबास। अशी माया। हा। आणि आचे आचे ना भूल पाडेवाळ छ। करतानी वासना धामी नाही पडगी गळ। हा, हा, हो। बोल, बोल, बोल। हे घाल बेटाळी किती गरळ। हा, हा, हा। जीवा लाळी वो वेळा घडी। जायरो मन परली तडी मारे पगे मा। अरे पगे मा माई आली बेडी। अरे माया ओ बेडी। ओ, वासना धामी नाही पडगी गळ। घाल बेटाळी किदी गरळ। जीवा लाळी वो वेळो वेळी। मन परली तडी मारे पगे मा। परली तडी पगे मा माई आली बेडी। वासना धामिनी पडिली गळा, घेऊनी वेटाळे करीती गरळा। वा, वा, वा। जीवा लाळी वेळो वेळा भयानक। हा, हा। असो वासना। शाबास। अरे आपणे पगेरे माई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बेडी घाल मेली छ। हा, हा। चार वरती वेटाळा म्हणजे विटन छ। अच्छा, अच्छा। जाय नाही वर मुंडागे ताकद वेदेरी कोणती? वेदेरी कोणती? सुविचारेर ताडातोडी करी छ। हा, हा। आणि खराब व्यसनेर माई आणि जेन वासनारे माई भूल पाडरी छ। शाबास। ए वासनान त्याग दे सारू साधू संत का कटाळन गटला झल्ली दे? कसे सारू हो? हे मायारे सारू। हा, हा। करतानी भजन केरोच काई। हा, हा। मन जायरो परली तडी। पगे मा माई आली बेडी, मन जायरो। मन जायरो परली तडी। पगे मा माई आली बेडी। ओ, पडगो देख भरातीरे आधार। बोल, बोल, बोल। ए नको किदे अभिमान हो चोर। हा, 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 चालतो तो पटपट। भरातीरे माई भूल पडी। पगे मा माई आली बेडी, मन जायरो। मन जायरो परली तडी, पगे मा माई आली बेडी। ओ, पडगो देख भरातीरे आधार। हा, हा, हा। नको किदे अभिमान हो चोर। बोल, बोल, बोल। भराती माई भूल पडी। जायरो मन परली तडी मारे पगे मा। अरे जोडी वा, वा। मन जायरो परली तडी, पगे मा माई आली बेडी। हा। हे ना? हा। अरे परले कोसान जायेर छ ढेर। हा, हा। पण भ्रांती लोक। शाबास। आपणी भ्रांतीरे माई। हा, हा। ए, पडगे भ्रांतीरे आधार, नको किदे अभिमान चोर। शाबास। ए भ्रांतीरे माई, हा, जरा भूल पडी, भूल। पडी छ। देव नामेर घालन उडी। देव तो ले जावो परली तडी। बोल, हा, हा। उजवच वोत बाप याडी। मन परली तडी मन जायरो। मन जायरो परली तडी। तमे माया आरी बेडी। ओ देव नामे रोजन घालन उडी। बोल, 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 बोल। उदले जावे जना परली तडी। हा, हा, हा। उदवे जावत बाप याडी। जायरो मन परली तडी मन जायरो। मन जायरो परली तडी, पगे माया आरी बेडी। ओ जागेरे उपर्या, जना भगवानेन जना ध्यान कराचा। भगवानेन हा। आठवण करणू वरे नामे मा उडी मारणू लागच। मारणू लागच। जना। हा। आणि वूज मात्र परली तडीन लगाय वाळोच। हा, आणि वूज आपणो याडी बाप वे जावच। शाबास। वरे शिवाय। हा। आणि आपणो सफल वेवाळो छे, वेवाळो। करतानी आपणो ई 3.5 हातेरो जो दय बणोच। हा, हा। ई दय आणि केर आधारेती बणोच? केरे आधारेती? करतानी भजन कच। काय? मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। वा, वा, वा। देवाना वनारो मंदिर बंधायो। वन कुण तो रंग चढ़ायो रे। बंधायो रे मंदिर बंधायो। देवाना वनारो मंदिर बंधायो। एन कुण तो रंग चढ़ायो रे। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। देवाना वनारो मंदिर बंधायो। एन कुण तो रंग चढ़ायो रे। आओ, पुतळीना पिळो रंग लगायो। ई रतनाना मेरो वना मुख लगायो। बोल, बोल, बोल। ओ भरत बीटो केरायो। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। देवाना वनारो रे, मंदिर बंधायो। गोरा कुड़ा तोर गदराओ रे। मंदिर बंधायो, मंदिर बंधायो। वाना वानारो मंदिर छ। आपणे समाजेरे माई, आणि हर एक समाजेरे माई। शाबास। देख तो एक एक नमुनारी एक मूर्ति छेनी भिया। छेनी, छेनी। छ काई? छे। तारो मुख अलग छ। हा। आपणे महाराजेरो अलग छ। हे महाराजेरो अलग। एरो अलग। आता पाच जणा पाच अलग छ, पण सारी सारी देशेम कतराक ना अलग। हा। कु घडेवाळो कु घडो भी है। हा, हा। मित्रांनो, एकच जर तो एक एक बदली जाते महाराज। शाबास। कोनी काई? हा, हा। आता वाना वानारो घडे सारू। हा। आवडी कला वरे कन छ। अच्छा, अच्छा। ओ कला माहिती। हा। आणि आपण येर माई एकच कलार माई आपण वेला करे जाओ, भगवान आपली कला छ। अच्छा, अच्छा। सारी सवाळ मेलो तो सारी धरतीन। हाव, हाव। कोनी काई? हा। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। मंदिर बंधायो। पिळो रंग लगायो। वा, वा, वा। ए रतनाना मेरो देन मुख लगायो। वा, वा, वा। ओ भरत मीठो केरायो। ए मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वानारो रे, मंदिर बंधायो। गुण गुण तोर लगाओ रे। एना पृथ्वी केरे छा आपण। काय केरे छा? पृथ्वीन पिळो रंग। हा, हा। जेन रसना नामेरो जेन मुख छ। शाबास। जेन फरस गोड। म्हणजे, हा, हा। गोड म्हणजे आणि वरो मीठो, म्हणजे, शाबास। वरो गुण छ मीठो। शाबास। फरस म्हणजे हा। जेन कच काय? रंग पिळो। अच्छा। वेगो। हा। रसना नामेरो मुख वेगो। शाबास। आणि जेन कच फरस मिठो, हा। म्हणजे वरो गुण, हा। अतरा मिठो, फरस म्हणजे वरो शस्त्र वच। शाबास। असे तराती, हा। आणि जेन एक एक वाणार मात्रम जेन गुण लगायो, गुण लगायो। म्हणजे आपेन काई लगायो? काई लगायो? ए आपेन धोळो रंग लगायो। सीतन नामेरो मुख लगायो। पुरी मधुर केरायो, मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वाना ओ मंदिर बंधायो। गुण गुण तो रंग लगाओ रे। ओ, आपेन धोळो रंग लगायो। सीतन नामेरो जेन मुख लगायो। वाह, वाह, वाह। ओ, पुरी मधुर केरायो। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वाना रे, मंदिर बंधायो। गुण गुण तो रंग लगाओ मेरा। जेन आपेन कजको आणि जेन धोळो रंग लगायो। हा। सीसन नामेरो, हा। जेन मुख लगायो। शाबास। आणि सुरी मधुर केरायो। केरायो, केरायो। जना, हा। ये अलग अलग म्हणजे सुरी म्हणजे जेन शस्त्र छ, हा। मधुर म्हणजे आणि जेन मधुर म्हणजे वरो आणि धार पडच। हा। ये असे वाणाती म्हणजे तेजेन काई लगायो? काई लगायो? तेजेरो रक्तवर्ण केरायो। मुख लगायो। बोल, बोल, बोल। उमाला तिखट केरायो रे। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वाना ओ मंदिर बंधायो। गुण गुण तो रंग लगाओ मेरा। नामेरो जेन मुख लगायो। बोल, बोल, बोल। उमाला तिखट केरायो। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वाना रे, मंदिर बंधायो। गुण गुण तो रंग लगाओ मेरा। जना तेजेन कचा, तेजेन रक्तवर्णन छ, आणि नहेन वरो मुख छ, हा। आणि जना कोण तिखट माला कन कजको, आणि वरो गुण छ, गुण। छनी। आणि वजी काई वायुरो वजी काई लगायो? हा। ए वायुरो रंग देख लगायो। मुख लगायो। ओ रंग आंबट केरायो। मंदिर बंधायो रे, मंदिर बंधायो। ए वाना वाना रे, मंदिर बंधायो। गुण गुण तो रंग चढ़ाओ मेरा। जेना वायु कच, हा। ये वायुरो रंग लगायो जको नासिक नामेरो रंग। केळा मा बीच दी, नारेळे मा पाणी रे, पुन्हा मेल गोबर तोडी रे। जाती। केळा मा बीच दी, नारेळे मा पाणी रे, पुन्हा मेल गोबर तोडी रे। ओ, मातृ समुदर देख देख केन कच। ए बोल बोल। ए मस्तके माई वो तो समुदर रच। वा, वा, वा। अन ओ, अन गोबर तोडी। जना मधु समुद्र कच। हा। आणि वो मधु समुद्रेती पाणी आणि वो मस्तकेरे माई छ। जना आकाश कच, आकाशेरे माई वो पाणी आणि जना थंडो पाणी कच, थंडो पाणी। जना नीर समुद्र कच। हा। आणि वो नीर समुद्र, हा, आणि जना वो सुद्धा आकाशेरे माई रच। हा। आणि वरोई पाणी जना निर्मळ पाणी कच, निर्मळ पाणी। कच। जना दधी समुद्र कच। ओ सेवा ओ लालेरी। बोलू नाम तारो रे झूले। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।